फ्रेंड्स आज मॉर्निंग वीडियोटा स्टार्ट कर देखो ये भात बसुची डाली बसीची तो ये डालमा बसीची एंड को धोईकी थोइछंती बोधे साग भजा करिवे कि कोन तो एठी टमाटो को मध्ये काटिकी रखछंती बोधे टमाटो खटा करिवे तो आज भी मंगलवार अछि तो फटा करिवे साधा ऊपर भलो आइटम किछि करिवे खाली डालमाटा हे गला डालमारू आलू डालमा